फैमिली टूर। और हमन अभी निकल चुके हवन संगवारी हो बिहनिया बिहनिया ले। और आप मन एक हमर वीडियो देखू, ओमा आप मन ला पूरा हमन डिटेल पूरा बता हवन। अभी गाड़ी में हवन हमन ह। तो चला संगवारी हो, आप मन ला रास्ता के थोड़ा से आप मन ला दिखात हन। तो देखा संगवारी हो, एदे अभी हमन हवन कमल विहार देवपुरी मंडी गेट पहुंचने वाला हवन। सॉरी, सॉरी, मंडी, वो रायपुर वाला मंडी गेट हो गे रहिसे। एदे। लालपुर। अतका झन जावत हवन एमा। यहाँ पर से दीदी, देखो, सब झने बैठे हवन पूरा, लेकिन हमन पीछे तरफ बैठे हवन, तो सबके सिर बस दिखत हे, सामने नहीं दिखत हवे। त जाबो संगवारी हो, अउ दर्शन करबो। अउ कोन कोन अभी चल दे हवो, बताहू आप मन कमेंट करके। गोठियाना संगवारी मन से। जय जोहार के जय जोहार संगवारी हो, एकदम बिहनिया बिहनिया तैयार हो गए हवन। के बजे ले उठे हन? हमन उठे हन 4 बजे के पहले उठ गए हन संगवारी। हमन ला फोन करी त हमन उठे हन संगवारी। त हमन ह गाड़ी में बैठे हन। हाँ, अब पूरा तैयारी कर मस्त, हमन तो फोकट में निपटे वाला काम होय हवे। हमन ला कुछु करे नहीं लागिस हवे, बस तैयार होय हन अउ गाड़ी में आके बैठे हवे। सबको काम बुता ल इच्छा करे हवे। अउ एकरो चैनल हवे संगवारी हो, दीदी के चैनल। आप मन पूछथा ना, आप धीत भस बनाथच का वीडियो कि कमीज भस नहीं बनावा, सीजी के खिलेश्वरी करके आप मन एक बार जाके विजिट करा संगवारी हो। अतेक झन अभी आप मन जुड़े हव मोर साथ में त, और ओमा देखू सबसे एकदम मस्त मुलाकात करे हवे। और अमलेश भैया मन से तको नीच बस नहीं करे हव। सीजी खिलेश। सीजी खिलेश्वरी के नाम से संगवारी हो मोर चैनल है। अउ जाके ओमा लाइक कराओ, कमेंट कराओ, अच्छा अच्छा विचार ला आप मन कमेंट में लिखाओ। अउ कहाँ कहाँ के आप मन वीडियो देखना चाहत हव, उहू ला बताहू संगवारी हो। अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ ऑल ला तको आप मन हा एक बार इसे बजा दो। लेना वो तहूँ आना, वो तोर संगवारी मन ला देखबो। माल दिखा। हाँ, ते गोठिया दे संगवारी मन ला, डोंगरगढ़ बुला दे। बोलना वो संगवारी मन ला जय जोहार के दे। बिहनिया बेरा के बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार। बोलना वो जल्दी करो। जय जोहार संगवारी हो, आओ डोंगर। हमन सीढ़िया में चढ़बो त हाथ ला धरे लागू कही, त खांसी लागी त। नहीं लागो। सबले पहले तोरे हाथ ला धरे लागी। हमन ह रायपुर ले बोलत हवन, अउ हमन अभी डोंगरगढ़ जावत हवन। अउ गुड मॉर्निंग, जय जोहार, छत्तीसगढ़िया हर। सुप्रभात। स्वदेशी रामदेव बाबा। नहीं, केवल स्वदेशी फिलहाल। हाँ। पहले तो पैरा रोटी खाबो, तेकर बाद स्वदेशी। तेकर बाद स्वदेशी बाद में बताबो। नाश्ता भी खाबो त आप मन ला हाँ, दिखलाबो संगवारी हो। काली नाश्ता है, सब्जी वब्जी भी है, हाँ। चावल वावल भी बना के पकड़े न मना। हाँ। अउ काली जर के लाइव ला कौन कौन देखे हवा संगवारी हो, माटी पुतरा वाले सबसे नीचे वाले में आप मन जाहू और वो लाइव ला देखू। हमन हा, हमन ला मतलब जो नाश्ता दे रहिस हवे डिनर, ओला हमन हा आप मन से हम शेयर कर दे रहे हैं। लंच। लंच रहिस हे, सॉरी। तो फिर पहली बार आप मन से शेयर करे हवं वही खाए पिए वाला, लेकिन मैं वो सब चीज के शेयर नहीं करा संगवारी हो। लेकिन कल ना वही मोला लाइव आए भैया मन संग गोठ बात करा, तो वही 1 से 2 मिनट होए रहिस हे, तो चलो भाई, जब लाइव आ हवन तो संगवारी मन ला कुछ दिखाया जाए, अच्छा कुछ चीज, ऐसे कि मैं लाइव ला दिखला हवं, आगे बढ़ा हवं। और सबो झन हमन ह गोठ बात करत रहेन, मस्ती एंजॉय बहुत रहिस हवय संगवारी हो वीडियो में। और भरपूर आप मन मया दुलार दे हवो, ओकर लिए बहुत बहुत सादर धन्यवाद आप मन के। त आज के लंच में का हवय, उहू ला अब जाबो त ड्राम मन ला खोलबो ना त दिखलाबो आप मन ला। एमन ड्राम में भर के लाने हवय सबो ला। खाए में तो मजा आ जाही। मजा। ऐसे भी हमन छत्तीसगढ़िया मन खाए बर अगवा एकदम अगवा रहिथन हमन खाए बर। खाए बर। ऐसे झन सोचो भाई कि हमन एकदम खाए बर अगवा रहिथन। ऐसनो बात नहीं है, हमन खाए बर तको भुला जाथन। लेकिन बोलना चाहिए, थोड़ा बहुत कॉमेडी हो जाना चाहिए। अउ हमन अभी पहुंच गए हमन संगवारी हो। कहाँ पहुंचे हैं? आरंग कहाँ? भाटागांव। भाटागांव। अभी हमन संगवारी हो भाटागांव में, तो बने अंधियार लगत हे। बस स्टैंड वाला भाटागांव। रायपुर से अभी हमन 3 किलोमीटर बस दूरी आ हवन। बड़ हिलत हे। ये दिखा दे ना वो। दिखा दे। तो देखो संगवारी हो, अभी एकदम बिहनिया हो गए हवय, तो लाइट में एकदम चमकत हे कांच ह, रास्ता ह क्लियर नहीं दिखत हे। अउ सिद्धि हाथ देखे, ओ दिन गाना सुनावत रही, टुकनी धर के आबे गोरी तय मउहा बिने बर वाली। ए देख हवय, ए दे पाछू। एती देख तो सिद्धि। सिद्धि, ए टुकनी वाली। जय जोहार बोल दे। संगवारी मन ला टुकनी वाली मन ला बोल दे। गाड़ी से उतरहूं तब मिलहूं कहाथे। हाँ। बिहनिया बिहनिया ले उद्घाटन कहाथे, है ना सिद्धि? अउ मुकुल ला उठा दे 4 बजे के। हाँ। जय जोहार, जय जोहार आप मन ला। हमर मन के हरे फैमिली टूर, कहाँ हरे? डोंगरगढ़। 10 झन हवन एकर, अउ गाड़ी वाला कर 11 झन। ठंडा लागत हे, ठंडा लागत हे। अउ तो कुछ नहीं होय वो, एक कर लगी बस। अउ आप मन ह मोर ब्लॉग ला अभी जल्दी जल्दी जाके देखा संगवारी हो। काली जो के माटी पुतरा के मैं हा करीबन पाँच-छह ठन लाइव आ हवं और जाके आप मन देखा, ओमा जम्मो झन से ओमा जतेक हीरो हीरोइन, विलन उलन के जतका झन काम करे हवय, ओमा आप मन ला जम्मो झन ला मुलाकात करवा हवन और गोठ बात भी हवय संगवारी हो ओमा। जैसे आप मन भुइयां में, जैसे आप मन मया दुलार दे रहे हव, वैसने मया दुलार आप मन ला माटी पुतरा में तको देना है। और तही बनबे मोर दुल्हनिया, है ना, तही बनबे मोर दुल्हनिया, उहू मूवी मन में आप मन ला सपोर्ट करना हवे संगवारी, हमर छत्तीसगढ़िया मन ला। जतेक हमन छत्तीसगढ़िया हवन, सबो झन सपोर्ट करबो तो पिक्चर एकदम हिट हो जाही, सुपर हिट लिखाथे नहीं दुनिया में। माटी पुतरा में तो, और हमर धरती माता के रिलेटेड ये बनाए गे हवे पिक्चर ला, तो आप मन जाके एक बार देखा संगवारी हो। और 12 जनवरी के अपन अपन नजदीकी सिनेमा घर में आप मन जाके वहाँ देखो और मया दुलार दू, अपन मन के आशीर्वाद बनाए रखो। आओ भाई, धन्यवाद। गुड मॉर्निंग के हस्बैंड। साइड, काबर कि पीछे में बैठे हवं। अउ बिहनिया बिहनिया ले आप मन अतेक झन जुड़े हवा मोर लाइव में। अभी बीच में अभी झन जुड़े रहिस हे, 300, 350, 400 के आसपास जुड़े रहिस हे। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन अतेक बिहनिया ले आप मन मोबाइल चलावत हवा, तेकर लिए। घर वाले मन गारी देथे, सुत उठ के मोबाइल चलाथे कि महूँ चला के आवत हँव। मैं हँव, मोर गांव हरे चंपारण तोरला, उरका पहांदा, अभनपुर तोरला, और मइके हरे उरकुरा, और रहना होथे कमल विहार देवपुरी। एकर विषय में तो मैं ब्लॉग तको बना हवं संगवारी हो, आप मन ब्लॉग में तको जाके पूरा मोर डिटेल आप मन ला पता चलही। अब पढ़ाई वढ़ाई मन ह तको मोर लाइव में हवय, और अब्बड़ झन संगवारी मन कमेंट करे रहिस ते पढ़ाई तको नहीं बतावस, गोठियाथस बस, तो ओला बता हवं। अउ लाइव हवय तेन म जाके आप मन देख लो संगवारी। एती पानी बाटल संगवारी हो। हाँ, हाँ, उंडावत छोड़ देन, गाड़ी में बाल्टी नहीं है इसका। उंडावत होला। सब ला माल पकड़ा दे, दिखा दे तो पर्स मन ला पकड़े। हाँ, हाँ। ए दे, एमा सबो सामान रखे हन मेकअप के। मजाक अउ पोता लीपा चालू होथे। एक आध झन मन पेंटिंग वाला ब्रश ला लान दू संगवारी हो, उहें पोता तरी तो। नहीं पोता, नहीं पोत डरे हन। हमन ह निकल गे हवन रायपुर से। अभी बहुत दूर पहुंच गए शायद तक रायपुर से। महादेव घाट के आसपास हन, संबलपुर कहात हे। ओवरब्रिज वाले। रायपुर के अग्रोहा कॉलोनी है रे, भाटागांव। अभी भी भाटागांव में। अग्रोहा कॉलोनी। महादेव घाट जाए के रास्ता में। हाँ, तेकर वजह से एकदम लाइटिंग नहीं दिखत हवय, अंधेला हो। सीजी के खिलेश्वरी में अभी लाइव आही संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी जाके ना चैनल ला एक बार सब्सक्राइब कर ला और लाइव में आप मन सीजी के खिलेश्वरी नहीं, सीजी खिलेश्वरी। सीजी खिलेश्वरी। के ला गलत बोल, के ला हटा दूँ संगवारी। चलो, अब्बड़ देर हो गई हमर संगवारी हो। अब आप मन से अब गोठ बात यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, चालू करो। ये हो गई लाइव है जी। दिखला में हमने ले कार वाले।